बेसच, बेसच। कती बेसन मन काई करे छो। हाँ। धन्य प्यारे भाइयों। हाँ, अब दूसरा फेरी। हाँ, हाँ। कोनी काई? महाराज सुंदर भजन बोलो हमारा मामा। हाँ नी। काई? वाह। 25 मिनिटेर माई 15 मिनिट वाते किदो। म्हणजे एक वात केदू म तमेन। हाँ। कबड्डी रमेवाळ दी पार्टी रच। हाँ। जे पार्टी काई एक दी पॉइंट निकळ गे। हाँ। वो टाइम पास करच। कबड्डी, कबड्डी, कबड्डी। टाइम पास करच। वाह। आपणे कन टाइम पास रेनी। हाँ, हाँ। हाँ, हाँ। वाह। आपण टच करे शिवाय होटो आवाज नी। हाँ, तरी लहान पण छोडा नी। काई? हाँ। कारण ओर भजनेर पॉइंट केदू म। बरोबर? मामा के 40 किलो अनाज खाओ ना, 1 किलो लोई। हाँ। एक मिनार माई आपण 40 किलो अनाज खारेचा। हाँ नी। पण 12 किलो लोई आपणेम रेवणू नी। रेवणू, रेवणू। लबाडी देखो तम, लबाडी उंदेरी। हाँ नी। उंदूर लबाडी। लबाडी कतरी। एके सालेर माई मनक्याम 12 किलो लोई रेवणू नी। हाव नी। बस कमीत कमी मना 51-52 साल चाल रेच। हाव नी। मारे 52 म्हणजे कतरा होता मग? 60 किलो। 12 पंचे 60। मारे 60 किलो लोई रेवणू नी। हाव नी। पाव किलो। रेवणू नी। चलो गो लबाडी मा। हाव नी। कटगो एक पॉइंट ओरो। हाव। मामा दुसरो पॉइंट सांभाळ। हाव नी। 1 किलो लोई आवच। हाव नी। 1 तोळा वीर्य वच। वच। 1 तोळा वीर्य वच। वीर्य वच। हाव। आपण आपली करावे सोडो ना। हाव नी। पण एके महिनाम कतरा तोळा खुटो छो जे कोण विचार करलो। हाव नी। चलो गो लबाडी। चलेगी। फेल वचच नी हो। हाव नी। पण काय खपत हमें ना ते लबाडी हो। काय लबाडी तो अजाबात खपत। कोणी करेक्ट होतो। तम काई मत बोलो साहेब। काय केरो छु ना? हाव। तोन भजन कळेनी मामा। हा, हा। तोन भजन मन कळगो। कळगो नी। ना, मन कळगो तू कसे चीज को। हा, वा। दुसरं वात। वा। ये मनक्या जन्म लागो 12 मिनार छ। अच्छा, अच्छा। बरोबर? 12 मिनार। म्हणजे, हा, 12 मिनार जन्म छ। हाव नी। म्हणजे उंदूर केवढं होय रे भा, 2 मिना 21 दन बापेर पिंडी मरो हानु पुस्तक केरीच। हाव। रो महाराज कच। हा। एक एक मनक्यार काय ढेगरे माहितीच पिंडी छेनी, पण ऊ केरकन रो। हा, हा। नगदी वात। पेदाची। नगदी वात। एक एक मनक्यार छेनी भाई। हाव नी। हमार तांडेम एक मनक्या लुलोच फरतो रोज हानु। हा। आणि वन एक छोरी न एक छोरा छे। हा। पण वो केर पिंडी रे। हा। चलो गो फेल। हा। तीसरो पॉइंट। वा। हमारे मामा के मनक्या 9 महिना 9 दने माई पैदा आवच। वच, वच। आज 7 मिनार मनक्या काईच बचरेच 7 मिनार। हाव नी। उंदूर 2 मिना सारी रातेम बसारन द मामा। हाव। अन भजन कर। कर। काई? 7 मिनार मनक्या बचरो छ नी? बचरो छ। आज बचरो छ। पण ओर दन केवढी गे? हा। ओर दन रेणू। रेणू। तम 12 मिनार जन्म के 5 मिना बसारन द सारी रातेम। हा। शबाश भजन्या कुछ पच बतवन। हाव नी। आता आकात करण्यानं कोणी मामा साहेर तांडरी मरगीस तू नाराज रेणू। हाव नी। वचको, वचको, वचको। तुम्हारा साहेब हानू चालच काई? हा, हानूच एवढी। फुटगो रे नसीब। मार साहेर तांडरी मरगी तो कमी रोयवाळो कोनी रूम। हा, हा। जो पाम्पलेटेम नाम घालो छी मामा तू। हा। हैं? हा, कोनी काही घालो। आता, हा, हानू भचकोलो कोनी मामा। हा, हा। पण काय वाचल काय कोसावं, जमाईर जात अन कतरार जात एकच। एकच। जमाईर जातेम अन कतरार जातेम काहीच फरक नाही। हा, हा। मै जमाई छु मामा तारो। हाव नी। पण म काई केरो छु नी। हाव नी। म केरो छु नी, सांभाळ, मशीन काढू नी। का हा? हा। कतरार पुचडी 5 किलो भाटा भांदो तम। हा, तरी ओळ रच। ओर पुचडी सुद वेईनी। वेईनी। भाटा छोडा को पुचडी ओळच। हा, रचच। आणि जमाईन तम कतराई पुरणपोळी करन घालो या। हा। हानू हात करच। हा। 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 यानो करतो कोनी, येऊन आचो दिसारो छे। हा। म्हणजे साहेर तांडरी मरगीन आपण वा भाई वा कर रे। हा। म्हणजे ठीक है गो भा। सन्नी निकळ गई। मा साहेर तांडरी मरगी ठीक है गो भा, वा भाई वा। हा। हा, को बनायो रे हरी माल माथोनी तारी करा देखो राजा बजाने। को बनायो रे हरी माल माथोनी तारी करा देखो राजा बजाने। को बनायो रे हारी मालम छेनी। तार कला अजब। तार कला अजब छ। हा। हमेन ऊ मालम रो मामा। हा तो। हा, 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 हा। हम तो काई दकाने घालेवाळ रा। हा। भोकरेम एक, नांदड़ेम एक, मुदखेडेम एक, दकाने घालेवाळ रा। हा। का केरो छो तोन? हा। तम वाज मेलो पुस्तक डोर पिसारी, ओ दे बजारी, डोर सावर मारे तुकारी। तम वाज मेलो पुस्तक डोर पिसारी, ओ दे बजारी, डोर सावर मारे तुकारी। तो वाच मेले पुस्तक डोर पिसारी। ऊ सेन फसारी। अन दुसरे सामान मारे तुकारी। वा भाई वा। वा भाई वा। हा। ठीक वेगो। हा। केवढी चाले रे? भजने। हा? कार्यक्रम है। एकेर सापती, एकेर चुपना, एकेर मुटका, एकेर कोळपी, अन वेलाती तास काढ रे। खेती शेती वेनी मामा। हा, हा। खेती करणो बहादुर छाव। हा, बाजीराव कचो। हा, बाजीराव कचो। हा, रे। हा, मांग तू मन आवत हा का नाही। हा, हानु काई छेनी मामा, हानु काई छेनी कोनी, मन तासच लाग जाव छानु। हा। हा, आणि बाबू मामान मालम छे। हा। हा, कहा केरे छा विनोदी नव्हे। हा ने। मुकाबला कच केन मामा, ई केदू म तोन, शिक जो तू। हा। तो मुकाबला करे येतो। हा, शिका बापू। हा? तोन कळेनी। मन कळो कोनी तोन मुकाबला कळो। मामा मुकाबला करे वो भजन कुकाई तोन कु मामा पहले शब्द तार शब्द कट किदो तो मा। हा। पहले शब्द मा तार भजन कट किदो तो। हा। तू वन पकडे रे। हा। हमेन याडीर भजन बोलतू आयेनी केलो। काई बोलतू असतो याडीर भजन? हा, हा। हा, तोन मी याडीर भजन आयेनी मामा तोन। हा, हा। जमत नाही मामा, जमत नाही रे, जमत नाही। सेन जमेनी मामा। हा, हा। गारोडीर खेळ। हा, ऊ जमाईनच जमजू। हा, ऊ हा। जमेन जनच जमजू। हा, ने। हा, तम राजार कानी बोलू करे आवचो, मर्दा फर्दा रात काढे आवचो। हा। तेरवी भजन तमेन बोलतो नी। हा। आणि मनक्या मर जावच ना, टाइम पास सारू छो। हा, ने। जको तेरवीर पाम्पलेट पत्रिका छपा मेले वो। हा, भरा मन तो हसणी आ रही। हा। है ना, लागते। हा, कशन दे दोन्ही बापू। करा हमारे भजनेबद्दल, प्रताप बळीराम चव्हाण हेवा चिटगी, इंद्र शांती 101 रुपया भेट भेटीबद्दल धन्यवाद। और साथ के साथ संतोष उल्हास राठौर, सीताराम नाईक तांडा उंदे सामती 51 रुपया, दिनेश दत्तराम, दशरथ चव्हाण, सीताराम नाईक तांडा उंदे सामती सुद्धा 51 51 रुपया भेट भेटीबद्दल धन्यवाद। ऊंचे कोण को तीन पैसा? काय माऊली तुम्हारा नाम? हा, लालसिंग फत्तू, रेवा मसलगा तांडा हमारे माऊली सामती सुद्धा हमारे भजनेबद्दल 101 रुपया भेट भेटीबद्दल धन्यवाद। हा, राजेश भगवान राठोड हमारे मामा सामती सुद्धा 51 रुपया भेट भेटीबद्दल धन्यवाद। मधुकर सीताराम चव्हाण इंद्रेश सामती सुद्धा 51 रुपया भेट भेटीबद्दल धन्यवाद। चालू विषय सुरुवात। कहा मुकाबला केन कच, म तार शब्द कट किदो वन सिद्ध करन जाणू वन मुकाबला कच। हा नी। काय? हा। साधी गणित साधी। हा। तम 40 किलो अनाज खाओ ना, 1 किलो लोई आवच कनी के। हा। ये टुकड़ो जी महाराज लख पेलो ग्राम गीता माई। हा नी। ग्राम गीता वाचन बोलो काय मामा तू? हा। तुकडोजी महाराज लख मेलो छे नी। हा नी। वन दिटो मा। हा नी। मन पसंद आई कोनी बात। हा, वटान फेक दिनो पुस्तक। म वटान बगल फेक दिनो मन। हा, वाचा। का फेक दिनो मामा? तोन केदू बस आमा। हा। पण मारे 60 किलो लोई रेणू, 60 किलो। किलो। रेणू नी तुम्हारे वाते उपरेन। हा। पण तुम्हारे वात भोकनी छे नी हो। हा, 50 तो रेणू। हा, काई काई भोकनी तोन केदू मा। हा। बरोबर? हा। काय भजन काय को? हा। को बनायो रे हरी मालम छेनी। बनावाळेर कला अजब। अजब छेनी। हा। कळ, छेनी यारी ना मालम, ए बोलो। छेनी यारी ना मालम, छेनी बापे ना मालम, कना देवो मालम। ए हा। कथा को खोरो दयालु। छेनी याडी ना मालम, छेनी बापे ना मालम, कना वेगो को मार जलम। हा। गमतेर पुतळाच मामा, ई गमतेरो। गमतेरो। मालम छे? हा। मालम छे? मजाकेरो रे। मजाकेरो रू। मजाकेर पुतळा। अरे हा वा। छेन मालम जाणू भाऊ छे। हा। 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 काय को मा छेनी याडीन मालम, छेनी बापेन मालम, कना वेगो को मार जलम। हा नी। कळोच कोनी मन। हा, हा। फक्त कळो के ना। कारण मार पहिलो मुद्दो उज रा। हा। तमार कंती ज्ञान मळोच। हा। तमेन सेवा ते कळच। कळच। ऊ पवित्र मारो। हा नी। हा, मामा। हा। सोळगास पैंट पेरली तो तू, लगीन मगीन जागर काढो कोनी। हा। अरे पैंट पेरे तो लगीन जागर काढो। जकोण काई गाऊन घालने चलाव। जागर कानू मामा। हा नी। तो सोपा जावस। वा, वा। हा। हा। करे काई को मा? हा। छेनी याडीन मालम, छेनी बापेन मालम, कना वेगो को मार जलम। हा। तो कळो केनी याडीन कळो। हा। ये भोकण्यान काईच कळो कोनी। आणि येर पिंडी वेतो कस। हा। ठेके मेती टांग चली गी, वर कत येतो? हा। कत घुसरो तो? हे? हा नी। का म्हणून केना कोल्हा, वाच मेले पुस्तक डोळ पिसारी। शेर फसारी, हा। दुसरे सांभाळ मारे तुकारी। वा भाई वा। वा। हा। काई नाम? हा, हा, कोणी केलं? वा भाई वा। हा। तुकारामेर बाई म्हणजे मुलगी, वा भाई वा। म्हणजे ठीक आहे, को केलं तो काय? कर, मने कहो, राठो मा फेरो कोनी राठो, बोल, बोल। मने कहो, राठो भोकनो कोनी राठो। मार मने सीमा काई सरी करा दे, मन कळो तो बेरो कोनी रेवाडू, भोकरो कोनी रेवाडू, लंगडो कोनी रेवाडू, खोळो कोनी रेवाडू, मुकडो कोनी रेवाडू, काळो कोनी रेवाडू। हा। मार मनेती बणा लेवाडू म। हाव नी। कसो बणायर छे वसो। हाव नी। आंगडिया छोरा बणा लेवाडू, मग हातेती घरे रो। हा। हा, चार पाच छोरी कोनी वे रे। अतरा मालम रो तो तू। अतरा मालम रो तो। हाव रे। काई मालम छेनी मामा। हाव रे। फक्त अंदाजी तुकारी माररे छा। हा। काई माररे छा? अंदाजी। अंदाजी तुकारी माररे छा। हा। बरोबर छा? हाव रे। अरे वेद बणी वेतो हेदेती बणी छो, हेदे कंदी वेद बणी कोणती। हा, हा। एक कवि अनुभव ले लखनाको, हा। लखनाको, लखनाको बिचारो। हाव नी। है? जन पारी हिंडरे छो, कतो वेतो कच, हा। कतो वेतो, तोन काई मालम कतो वेतो कोण? हाव नी। है? अनाज वेतो कच, पण अनाज कतो वेतो? हाव नी। इदे अनाज वेतो। हा। अनाज कतो वेतो? अनाज केरकन वेतो? हाव नी। हा, छे मामा, मामा। हा। छे, छे, छे। हा, हा। हा, हनुमंत का सिद्ध करन देतो जो। हाव नी। पर बेसन नी मामा। नानके ये, डोकरी, डोकरी, हा? हा। नानक्या, नानक्या छपच्या, नानक्या छपच्या बर। हा। नानक्या छपच्या बर ना चाणा करत असे। हा। जा, ये डोकरी, डोकरी की होती, "बेटा, वच, वच मत कर रे, हा। वच, वच मत कर रे, लटाको लेलीस रे, बेटा, चाणा मत कर रे, लटाको लेलीस रे।" हा। 3 दनेम लटाको लचू। लच। जो वच वच न करणं मामा, लटाको लचच म्हण क्या। हा। वच वच आपणे मुलांग जमीन। हा, हा। लोक राजस्थानीत लायची आहे ना। हा, ने। तेलंगणा छोड मेलेच। हा, राजस्थानीत लायची ना। हा। हा, टाळन लायची ना। वा। हा। कारण, हा। काई कोणा? हा, ने। हा, मन कळो होतो। बेरो कोनी वेतो। बेरो कोनी वेतो। भोकनो कोनी। ते मार भजन केरो छो, कु बणायो हरी। मालम छेनी। मालम छेनी, तार कला अजब छ। फक्त बणातानी हमेन तेरो यात्री तार कमाल छ। आणि ई हमेन बणायो छ मन क्या, कारण हमेन तारो गुण गायर छ। हा। आणि एक तो उ दिखाई नी। हा, हा। उ बणायो वो भी दिखाई नी। दिखाई नी। उ दिखाई वो तो। हा, हा। हमार तांडे साम झल्ले जावा राव। हा। हा, काई पोतीम दिसावच काई, मरगे जे राजार कानी केम दिखावच काई। मग तो आडेलीन ले जावड बी आवड। ले जावड रे मामा, उ दिखाई नी। हा, उ वेगळो छ, उ। वेगळो छ। उ वेगळो छ, उ। वेगळो छ। कोरा भजन कोरा। खूब बणायो हरी माला सोनी होई। भजन छ मामा मारो। हा। प्रत्येक वाटे पर भजन रिय। हाव नी। हा, धन्य धन्य छे मामा, तो छोडोस कोणती धन्य धन्य। हा। हमार बोलो तो धन्य धन्य केनो पंडुराजेन लागो सो ये खप्पेन गोतो गोतो। हाव नी। भोकनी वाते केदू मत मेन। हाव नी। पंडू राजा मरगो। हा। नारदे चिट्ठी। हा, उ स्वर्गेम चलो गो कचू। हा। अन पछ नारदे हात को चिट्ठी दे मेलो कचू। चिट्ठी। नारद आतानी धर्मराजेन दिनो। हा। अन मार बापेर के लागो, काई करो, राजसूय यज्ञ कर। हा। तो मन मोक्ष जाग मळच। ये मरगो। हा। येन बाळा के, हा। राखले जान वेळा ना के, ओत को काई चलो गो। गोतो गो। चले गो ये। हा, वोत को काई चलो गो। हा। वोत काई घर बांधन छ काई। हा, हा। अरे काल परम लोक चांदाखन जान आये नी। इसरेवाळ मेले। इसरेवाळ जान मेले नी चांदाखन। से भूतच नाचरे छ, भूतच। काई आणि एक केते हिंडरे छ। ऊ वोत वेतो कच। कुण को वोत वेतो केतानी। हा, हा। उंदर खायना ना छेनी भिकारीउन। हाव नी। कधी यज्ञ किदे हो? हाव नी। हाव नी कच। हाव नी। अरे, ये हमारे याडी यज्ञ कररे। हा। 1 रुपया केरी कन मांगरे कोनी। हा, हा। दुसरे राजा मुंडी तोड। हा। वो यज्ञ करन ओर कानी चोकतो। हा। नकाम पांड्या वखत रे बा। इने ले जाओ सोया काटेन। हैं? हा, सदा काटेन मेलो उंदेन। नकाम धंदा कर। नकाम धंदा तमारो। हानुच मामा हो। कोण भजन कसं? वो धने धने छे मामा, रेगो कोनी। हा, हा। कल हमारे भजन बदल बालाजी गोपीचंद आडे, लोहा तांडा इंदुरे सामती 51 रुपया, रमेश चव्हाण, पोतो, सीताराम नाईक तांडा, वसेज दिगंबर गणपत आडे, ई काई छे? राजवाडी तांडा, इंदुरे सामती 21 रुपया भेटबो, भेटी बदल धन्यवाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय। सुरुवात। और साथ को साथ उत्तम भामला जाधव राहणार नांदा तांडा उंदे सामती 21 रुपया, सविताबाई उत्तम जाधव राहणार नांदा तांडा इंदे सामती सुद्धा 21 21 रुपया भेटो, भेटी बदल धन्यवाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय। सुरुवात। कारण भजनेर मुद्दो छ। हाव रे। आणि आपणे ऊपर एक बोजा मेलगो छ हमारो बापूराव महाराज। हाव। सुंदर महाराज छ रे, पण केकडा पेटावणी रो। हा। केकडा पेटावणी रे, जेती पेणी लार पडगी। हा, बगर दाखलार केकडा। हा। बरोबर? हा। कोनी, कोनी, मुंदु साम जाहीर बात कोनी। एक एक पॉइंटेर विश्लेषण मामा केरो छो। मामा, तू अतरा जोरीन वोती वो धासन गो, अन झील लीधो न हुकारा दिनो गो कसे? म्हणजे सासरवाडी माई भादरुकी बताया काय तू? वो पेना काई करती ती, छोरी छोरी काय कोण, वो हनु, कलाट कोकडी रमती ती, कलाट कोकडी। हा। पेना आपण बी रमते ते। हा। हा, वो एक गोळा करना केरो, हा। अंगुठाम घाल देरो, हनु कलाट मारेरो। हा। हनु कलाट नानक्या नानक्या छपच्या पर मार रे। हा। जे एक डावास डोकरी देखरी। हा। डोकरी देखरी। देखरी। हा, डोकरी मामा तू कोनी। हा। डोकरी देखरी, इले याडी कलागो। मन हानू लेन हानू होतल तू आणि काई कलागो। हा। दोन फेर वळा मामा। हा ने। छेड खेदारीन जाय बी नी। हा। डोकरी वचकळी तो वचकळी, पण लंगोटो तरी करेन जावतो नी। नूच मार दे, यूज पलटी। गोळा घाली दी मामा येमा। हानू लेन हानू वचकळी तार नी आऊ। अन परती डोकरा हानू लेन हानू वचकळी मामा तो सेटरच नी करे। अन डोकरा आरो तो फेर ती खेते में ती डोकरा चलावत। हा। दीदो, हा। डोकरी कलाट कोकडी काढे। बाप मरगो। मन जाय दे असं काम कर। डोकरा केरो मन जाय देन। हा, हा। असो नाटक करीस काय करा भाई। हानू गोदाम खाली वे जावस मामा, अतरा चोऱ्या वचकन कोनी। हा, कारण भजन कोण? हा। हा, काय? कारण एक बात को मामा। हा। कशेर? हा। जे तम पांढरे बाळेर भजन बोलो छो। हा। बोलो छो नी? हा नी। कारण म कोनी केरो, संतेर पुरावो छ। हा। ए रामायण रो मूळ छेनी पांडव कुळ रे। रामायण रो मूळ छेनी पांडव कुळ रे। रामायण रो मूळ छेनी पांडवेर कुळ छेनी। हा। मांड मामा। अन भजन बोल, शाबास के दुस्त। हाव नी। थूक लगान पोती वाचवा। वाचवा। हैं? हा। म वाचू छू कोण पोती मामा। हा, हा। म हातच लगावनी। हा, हा। ई पान वाचली दो, हा। ई पान बतल जाव। हा। वो वाचणो। कारण रामायण रो मूळ छेनी। काई बापू? उंदर उंदर चालू छ। कान डाव मारे छ। हा, कोई डुमकी डाव मारे, कोई फासा डाव मारे। कारण भजन काई केरो छ? हा। रामायणेर मूळ छेनी, पांडवेर कुळ छेनी। हा। लगा रामायणेर मूळ, हा, आणि पांडवेर कुळ। कुळ। पच पूछू शाबास तमेन। हाव नी। बरोबर? हाव नी। तमार पोती केरी छ मामा, म कोनी केरो। हा, हा। 60,000, राम पैदा कोनी होयो जरा 60,000 वर्ष रामायण छाप नाके। हाव नी। काई? हाव। 60,000 वर्ष आंग रामायण छाप नाके। हा। पच काई होत, रामच पैदा होयो कोनी। हा, हा। रामायण मूळच मंडो कोनी। हाव नी। अंग रामायण छाप नाके। छाप नाके। मामा, एक वात के दू म तोन। हा। काई? हा। म विनोद छेनी, धर्मेर विनोद कोनी, तमार विनोद कोनी। वा। पण म आज रामायण बताऊं छू, आज राम बताऊं छू, आज लक्ष्मण बताऊं छू। ये जीवतेन का कोनी भाता? मरगे जे राजार कानी कतराक दन गाव छू। ऊ के दू छू म तोन। ध्यानेम लेलन, येती ती भजन दुसरं पुस्तक वाच लाव तू। हा। छोड दो ना, थोक लगान वाचेर पुस्तक। हा रे। ओती बरकत रेनी। रेनी। हा। काई मामा? हा, कोण केतो जरी? मामा, काई, हा, सांभळ, काई जरी को। हा। इथे घिसलदार पाल कतरच, घिसलदार पाल, घिसलदार कचरी। हा। ओ, शेवटी हो। खाती, खाती। कोनी रे घिसलदार, थांब, तोन मालम छेनी। घिसलदार तांडेर बारलं जसो। हा। एक ना पाल घालले। हा। आणि घिसलदार कोरीन काय को आशा ती रे। अरे, अरे। घिसलदार कोरी। हा। अरे नवो नवो घिसलदार आयो। हा नी। वोन कुण मालम, कुण तांडेमा कुण दाया, बालानपणो करच, दायामापणो कुण करच, केन मालम? हा, हा। मालम छे। जो घिसलदार काई किदो, रातेर 1 वाजता वर पेटेम उठो। घिसलदी केरी घिसलदी। हा, उठो सो, उठो सो कलागो, पेटेर माई दुखो सो कलागो, तांडेम जाओ सो कलागो, दायान बलान लाओ सो कलागो। घिसलदार केरो, म आपण नवो नवो आयो सो कलागो, न केरे कर जा बटाडो सो कलागो। घिसलदार जान गदीर कान मरोरो। हा। गादी बर खाई। हा। गादी बर खाई। हा। ना तारसिक दी चार लोक उठे, काई वेगो भाग लागो, घिसलदार गदीन मनेर बर खारीच के लागो। हा। भाषण घेऊन घिसलदार पूछे, काई वेगो के लागो। हा। मार तांडरी पेटेम दुखरो छ, गदीर कान कसे मरोरो के लागो। गदी बर खाई म्हणजे तम उठो सकेन मरोरो के लागो। हा। जो गदीर कान मरोडेवाळ छे। हा। हा, गदीर कान मरोडे छे। हा। बालानपणो वेनी मामा। हा, हा। कोण? रामायण राम छेनी पारे रो सिनेमा काढो, स्टोरी लखच साहेब। हाव नी। सिनेमा काढो। स्टोरी लखच। आंगड्या स्टोरी लखच। हा। जेरेबद मामा गुंडा आणि हिरो नाचच, हिरोनी यूं यूं हलावच आणि गुंडा ढिशुम, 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 ढिशुम। आंगड्या स्टोरी लखच, सिनेमा हनुच काढलेनी। हा, हा। हा, चलो चिटगिरीन भजनेन हनुच छेनी। उंदर उंदर मीटिंग किदे, उंदर उंदर। हा। उंदर उंदर मीटिंग किदे। किदे। काई मीटिंग किदे? हा। येन पार्टेर भजन कच, पार्टेरो। हा नी। पार्टे फार्टे काही कळेनी। हा। खेतारी तुकारी महाराज मारो। हनु भजन रेनी। हा। हा, वो उंदरेर काईच कच। हा, उंदर उंदर मीटिंग किदे बेना। अन सेव गोळा ये, ये, दान तांडे बार जाना। अन भारी लागो बोका सतारो हमेन। उंदर उंदर मीटिंग किदे, बोका भारी सतारो कलागो। हा। वो मारत्रिक बोका रहू। हा। मारत्रिक बोका। बोका। अन उंदर उंदर मीटिंग किदे। हा। आज बोकान पकडे हो बेटान कलागो। हा। हा, दी चार दने ती चाल रही थी मीटिंग। हा। उंदरेर मीटिंग चल रही थी। चल रही थी। बोका आने वाला है, अपन उसको पकड़ने वाला है, अपन बोका खा जाने वाला है उंदर को। हाँ। हाँ, ऐसे कई उंदर को खागा, ढुस को खागा। हाँ, हाँ। हाँ, ऐसा नहीं है वो। हाँ। बस काई हो। हाँ। उंदर उंदर मीटिंग किदे बेना, से बेस गो भरता नहीं जाना। अन हमारे गणेश मामा श्री को एक नायक बन गो मा। नायक। म्हणजे वाते काय म्हणजे नायक रेणू एक। हा। म्हणजे मग मोठो म्हणजे छुबा। हा। जको भाग लागो। हा। म कुछ गोष्ट सांभळो। सांभळो। म कुछ गोष्ट सांभळो। सांभळो। मोठी म्हणजे कोई सांभळच नाही। हा नी। अब वो सासरवाडी काम छे। हा। वो कजू सांभळच। सांभळच। अब सवार थावर वेगो नी का तीन बकरा काटो तो काटे वाळ रो। हा नी। जमाई ज्यादा चालच नी। हा नी। परमेदन। हा। सेन जाय देन। हा। मरे जाऊच मामा। कोई परमेदन होता आम चुका। आते ने वाट। कोई आते रे दाराचा। हा, आणि सगळं असं चव्हाण सरी। हा। सगळं सगळं घरचं। हा। मी भला जाऊच दिसायचं। हा, पछ उंदर उंदर मीटी किदे जना कुकाई खिरी आंख लागो, बोकान घरो सदारो आपण। बेटान कलागो आज खात जावा कलागो। उसको काई खारो हा? हा। अब गणेश मामा सगो मोटो मनक्या केलागो, देखो रे तम काई काई काम लो छो कलागो। हा। ना एक केरो म टांग पकड़ लूचू, एक केरो पुचड़ी पकड़ लूचू, एक केरो पुटो पकड़ लूचू, पेट पकड़ लूचू, सारी जीव पकड़ लीदे। हा। पछ गणेश मामा सरीको केलागो, हा। पण म्याऊ करत कोण पकड़च कलागो? बाप रे। म्याऊ। हा। म्याऊ करत जो जावच, वो तो खरोच जावच। कारण म्याऊ छू मामा मा। हाव। हा। मन पकडे म्हणजे खाऊ छूच म। हा। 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 कारण आंगडिया हुशार रेजाव, कारण हमारे भजने बद्दल भारताबाई दिलीप जाधव, रेवाळ नांदा तांडा, उन सामती 51 रुपया, उत्तम पांडू राठोड, राहणार बेलखेड, उंदरे सामती 21 रुपया, सागर संजय चव्हाण, सीताराम नाईक तांडा, उंदरे सामती 21 रुपया। और साथ को साथ सोमला खीरू चव्हाण नाईक, रेवाळ सीताराम नाईक तांडा, हमार नायके सामती 101 रुपया भेट, वसेज विठ्ठू छ की? ई काई छी? विष्णु रमेश चव्हाण पोतो, उंदे सामती 51 रुपया, सीताराम नाईक तांडा, उंदे सामती 51 रुपया, ई काई छी अविनाश? अविनाश रावजी राठोड नाईक, सीताराम नाईक तांडा, उंदे सामती 21 रुपया, ए भेटी बद्दल धन्यवाद। चालू विषय सुरुवात करन, एक नान छोटोसो भजन कू। वा, वेगी की टेम। टेम वेगो? हा, हा। काय मिनिट फिनिट रेगी छे काय? कोनी, कोनी। वेगो? हा। हा, कोनी, कोनी, ठीक छे। हा, हानु कारेर बार न जाणू, सीता हानु कचन ओन पालडे गे कच। हा। हा, कारेर बार लंगेर जे। कारेर बार लंगी सीता, हा। ओन पालडे गे कच। हा। कच। भजन्या के होते ते जुने, म काई वेतो कोनी होत। हा। कारण मारे लोगो बोलो, प्यारे भाइयो, मार बोलेम कमी ज्यादा वेगो यो, म तमारो छु, तम मार छो। अतरा करतानी मारे मोतारे मारे कार्यक्रम एदे थांबलू छु। जय सेवालाल, जय सेवालाल।